बोला बोला शंकर भगवान की। रिकॉर्डिंग बाय राज स्टूडियो नीतनपुर चौक। बाटे न पैसा मांगी के करा से पैसा हम पैसे के कैमरा लाई बहो। बाटे न पैसा मांगी के करा से पैसा हम पैसे के कैमरा लाई बहो। सावन में सैया ना घरे बड़े देवरू कैसे के देवा घर जाई बहो। सावन में सैया ना घरे बड़े देवरू कैसे के देवा घर जाई बहो। रिकॉर्डिंग बाय राज स्टूडियो नीतनपुर चौक। कैसे के देवा घर जाई बोला बोला शंकर भगवान की। सारा तैयारी हम कइले बानी भाई के अपना बोलैले बानी। जाके बाजार से लाई द कामर बैंक से लोन उठैले बानी। बैंक से लोन उठैले बानी। हां सारा तैयारी हम कइले बानी भाई के अपना बोलैले बानी। जाके बाजार से लाई द कामर बैंक से लोन उठैले बानी। सोचले रही देवरू देवघर जाई के बाबा पजलावा चढ़ाई बहो। सावन में सैया ना घरे बाड़े देवरू कैसे के देवघर जाई बहो। सावन में सैया ना घरे बाड़े देवरू कैसे के देवघर जाई बहो। संदीप बाबू कैसे के देवघर जाई बहो। कैसे के देवघर जाई बहो। राइटर जितेंद्र जात बाड़े हमरो के संग ही ले जात बाड़े। कोहेले भौजी चलो ना साथे भैया ना तोहरा साथ बाड़े। भैया ना तोहरा साथ बाड़े। राइटर जितेंद्र जात बाड़े हमरो के संग ही ले जात बाड़े। कोहेले भौजी चलो ना साथे भैया ना तोहरा साथ बाड़े। विनोद बलमुआ से आशा न करो असौ घरे नहीं आई हो। सावन में सैया ना घरे बाड़े देवरू कैसे के देवा घर जाई बहो। सावन में सैया ना घरे बाड़े देवरू कैसे के देवा घर जाई बहो।